होगी थारी सगळी पैकिंग? हाँ माँ, सब पैकिंग होगी, कपड़ा वगैरह सब पैक कर लिया। हाँ, हाँ, कर ले, कर ले, कोई चीज भूल नी जावे। ठीक है, थोड़ी बिदामां और थोड़ा काजू है, ए घाल ले। थां नणद ने, सासू ने कोई ने दिखाबा की जरूरत कोनी है, बेन देबा की जरूरत कोनी है। थारा कमरा के मायने, अलमारी के मायने रख लीजे और थोड़ी थोड़ी खाबो करजे, हैं? बठे कोई ध्यान कोनी देवेलो हो, बेन कोई ने मत बताजे, ए थारे वास्ते ही है। अच्छा, ठीक है माँ, ले आओ, मायने घाल ले। सावळ घाल ले। और सुण, सासरा के मायने ने ज्यादा काम करबा की जरूरत कोनी है। क्यों माँ? ले, क्यों कांई? अरे, थारा ब्याव के मायने कितो खर्चो करियो है, थारा सास वाला ने कितो दायजो दिया, थाली के मायने नगद 3 लाख रुपया रखिया, 3 लाख, एक गाड़ी नेरी दिया, इतो सारो दायजो नेरो दियो, 20 तोला सोनो दियो, ओ सब कांई बठे तने काम करबा वास्ते दियो की, हैं? तू तो बस इयां समझ ले कि ए रुपया अर गाड़ी और सोनो चांदी देर मैं तो पावणा ने खरीद लियो बस। ओई देख ले, तो बठे तू राणी बण रीजे, कोई जरूरत कोनी है काम कर कर नौकरानी बणबा की। अरे माँ, बियां भी कोई ज्यादा काम करावे कोनी। समझ गई ना, तू बठे काम करवान कोनी गई है, राज करबा वास्ते गई है, हैं? अगर इतना रुपया देर, इतो दायजो देर, पछे बेटी कनूं काम कराणो होतो जण और कोई ने दे देता, एंका बेटा ने कांई वास्ते देता? सासू जी, नणदां सब चोखी है, कोई थोड़ो बहुत ही करनो पड़े। कोई कीं काम बुलावे, साफ मना कर देणो, कह देणो, इतो सारो दायजो दियो म्हारी माँ, कांई काम करबा वास्ते दियो की? मम्मी जी, मम्मी जी, थे नणद बाईसा ने गलत शिक्षा क्यों दे रिया हो? गलत शिक्षा? इके मायने कांई गलत शिक्षा है जको? हाँ मम्मी जी, मैं अबार बारू आयो जी टेम का सुण्यो, थे नणद बाईसा ने कह रिया हो कि सासरा के मायने काम मत करजे, कोई काम बुलावे तो मना कर दीजे। देखो मम्मी जी, आपां ने भी ध्यान है, नणद बाईसा के सासरा वाला सब बहुत बढ़िया है, कि सासू है, कि नणदां, सब कितनी समझदार है, हैं? तो और अगर थोड़ो बहुत कोई घर में काम करनो भी पड़ जावे तो कोई बड़ी बात कोनी है बीके मायने। तो हाँ माँ, भाभी सा बिल्कुल सही कह रिया है। म्हारे सासू नणदां सब बहुत चोखी है। बे कोई म्हारे ऊपर इतो ज्यादा काम को प्रेशर कोनी डाले। बे सब मिलर बांट कर लेवे। मैं तो खुद ही आगूं जार कोई थोड़ो बहुत करूँ तो करूँ बस। चुप कर तू। ज्यादा भाभी सा की बातां के मायने आबा की जरूरत कोनी है तने। माँ बत्ती है कि भाभी बत्ती है? मैं कहूँ जको बत्तो है कि भाभी कहवे जको बत्तो है? अरे मने ध्यान है ना सासरा के मायने कियां रहणो चाहिए, कियां करनो चाहिए जको, हैं? मैं बताऊं जियां रह तू। और बीनणी सा थे, ए ना म्हांकी बातां सुणबो तो करो कम और घर का काम में ध्यान लगाओ ज्यादा। बीनणी हो ना घर का, बीनणी बण रहो, पंचायती करबा की होशियारी मत करो। बेटी के दायजा के मायने 3 लाख रुपया रोकड़ दिया हूँ, एक गाड़ी दी हूँ, 20 तोला सोनो दियो हूँ, इतो सारो दायजो दियो हूँ, काम करबा वास्ते दियो हूँ के बठे ले जार ने, हैं? काम करबा वास्ते दियो हूँ? नहीं समझ लो कि मैं तो 3 लाख के मायने जवाई ने खरीद लियो, कोनी करे म्हारी बेटी बठे काम, कोई जरूरत कोनी, कोई काम बुलावे ना साफ मना कर दीजे, कीजे इतो दायजो लेर आई हूँ, मैं तो कीं काम कोनी करूँ। और फेर ही नी माने ना तो मने फोन कर दीजे, मैं बने अच्छा तरीका हूँ समझा दूँ, डरबा की जरूरत कोनी है तने, समझ गई ना? 3 लाख रुपया दियो सासराला निकाला ने, और फेर ही म्हांकी बेटी बठे काम में रगड़ी जी की जको, कोई जरूरत कोनी तने, समझ गई? और बीनणी थे, ए बातां के मायने इतो ध्यान है थाको, पर ओ ध्यान कोनी के नणद काल सासरे जाए तो बीकी पसंद की कोई चीज बणा दूं, के बीने खवा दूं, के बीकी पैकिंग में बीने मदद करा दूं, इयां को तो थाकन कीं है कोनी, बस ज्ञान देबा ने आ जाओ फट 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 करता करता, हैं, इयां नी करनो और बियां नी करनो और अरे आ काल सासरे जावे, इके कम से कम आज पसंद को खाणो तो बणा दियो बढ़िया, हैं? इने पनीर की सब्जी और तंदूरी रोटी पसंद है, तो पनीर की सब्जी और तंदूरी रोटी बणा दियो इके, जको आ खा लेवे ज्यूं है। बठे कुण बणा बणा खवावे सासरा में, कोई कोनी खवावे। जाओ बणा दियो फटाफट, जाओ। हाँ ठीक है, बणाऊं। और म्हारे थोड़ी चाय बणा दीजो। ठीक है माँ, जियां थे कहो बियां ही कर लेऊं, ठीक है। आई है ज्ञान देबा वास्ते। इकी बातां पर ध्यान मत दिया कर तू ज्यादा, और फोन पर यूं ज्यादा बात करबा की जरूरत कोनी है, मने कर लिया कल खाली है। देख कोई और सामान तो नी रेगो है, सगळो पैक होगो, कोई लारे नी भूल जावे कर जावे कठे। बियां तो वही तो मैं थारे भाई सागे पुगवा दूं, पर फेर ही देख ले। अरे माँ, सब सामान आयगो, कित्तो सारो तो भर दियो थे, वो सब आई गयो, थे चिंता मत करो। ल्यो मम्मी जी, पकड़ो। ओ काई है? ओ पनीर है, टमाटर, सब लेर आयगी मैं। ल्यो। टमाटर, पनीर है जको तो मने ही दिखे, पर मने काई वास्ते देवो, ले जार सब्जी बणाओ। पनीर को पैकेट है, टमाटर है, प्याज है, सब कुछ है, हैं? प्याज भी है, सब कुछ पड़्या है, और चाकू मायने पड़्यो है, वो भी लेर आऊं मैं, हैं? ल्यो पकड़ो, काटो और बढ़िया सी सब्जी बणाओ नणद बाईसा के वास्ते। ल्यो। मैं सब्जी बणाऊं, मैं सब्जी बणाऊं, मैं सब्जी बणाऊं, जण थे काई करो पछे? मैं आराम करूं मम्मी जी, आराम। भाभी सा, अरे मम्मी जी, इत्ता हैरान क्यों हो रिया हो? अबार थे ही तो नणद बाईसा ने केवा के थारा सासरा वाला ने मैं लोग 3 लाख रुपया दिया, तो तने सासरा के मायने काम करबा की कोई जरूरत कोनी है। तो मम्मी जी, म्हारा पीर वाला तो थाने 5 लाख दिया डायजा के मायने, तो मैं काम क्यों करूं पछे? है मम्मी जी, थे तो नणद बाईसा के सासरा वाला ने डायजा के मायने 3 लाख रुपया दिया, जको ही थे नणद बाईसा ने केवो कि सासरा के मायने कोई काम के हाथ ही मत लगाजे। तो म्हारा पापा तो डायजा के मायने थाने 5 लाख दिया, पूरा 5 लाख। मैं तो पाणी को लोटो ही कोनी भरूं मम्मी जी, मैं तो गेली ही जो इतना दिन यही भाग भाग और भाग भाग और काम करे ही अठे। थे अबार काई कियो मम्मी जी कि 3 लाख रुपया देर नणदोई सा ने खरीद लियो हमें, हैं? ई वास्ते नणद बाई सा बठे अब राणी बणर राज करी। तो मम्मी जी, म्हारा पापा ही 5 लाख देर थांकाला बेटा ने खरीद लियो, तो मैं ही अब राज करूं। हैं? मम्मी जी, थाने तो नणदोई सा 3 लाख का ही पड़्या, म्हारा पापा ने तो आपको जमाई पूरा 5 लाख को पड़्यो, थांको बेटो मम्मी जी 5 लाख को जमाई पड़्यो। समझ्या? पूरा 5 लाख को जमाई है मम्मी जी, म्हारा पापा को तो थांको बेटो। मम्मी जी, मैं तो आज के बाद में कोई काम के हाथ कोनी लगाऊं। ओ पकड़ो, करो। पर इयां थोड़ी हुए कोई, हैं? इयां थोड़ी हुए, इयां कोनी हुए। थांका माई दियो तो भाई आपकी खुशी दियो, आपकी बेटी ने है। इयां थोड़ी हुए। हुए क्यों कोनी मम्मी जी? जद नणद बाई सा के सासरा में इयां हो सके तो म्हारा अठे क्यों कोनी हो सके? अठे भी इयां ही होई मम्मी जी। अब तो काम सगळो थाने ही करनो पड़ी मम्मी जी। पर बीनणी, आ तो सासरे जा परी, थाने ध्यान ही है, म्हारो तो काम होए कोनी, म्हारा तो गोडा अर दुखे, इयां मैं कियां काम करूं, इयां काई करूं, समझा ना तू की भाभी ने। अरे मम्मी जी, ये पर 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 काई करो, हैं? काम तो करनो पड़ी मम्मी जी, पूरा 5 लाख में खरीद्या थांकाला बेटा ने, ले। माँ, भाभी की बात तो सही है, हैं? भाभी सा भी डायजा के मायने 5 लाख रुपया ले रहा, तो बे हिसाब तो पछे एने भी घर को कोई काम नहीं करनो चाहिए। मम्मी जी, थाकूं काम नहीं हुआ है तो कोई बात कोनी, पर कम से कम बेटी ने गलत शिक्षा तो मत दो। अरे, अगर थे थांकी बेटी के मन में पहले ही बेंका सासरा वाला के प्रति इयां की भावना भर देवो कि बठे कोई मिलर नहीं रहनो, कोई बात नहीं करनी, कोई को काम नहीं करनो, कोई ने इयां जवाब देनो, बियां जवाब देनो, जण पछे एक भी घर ने आपको कियां मानी मम्मी जी? ए बठे कियां तो मन लगाई, कियां बे बठा का लोगां के साथ आपको अच्छो रिश्तो बनाई, कियां करी मम्मी जी? एकी जिंदगी की नई शुरुआत है, एने चोखी शिक्षा देवो। देखो मम्मी जी, म्हारो तो कहणो ओ ही है कि हर माँ ने आपकी बेटी ने आ ही शिक्षा देनी चाहिए कि बेटा, ससुराल के मायने गलत व्यवहार, गलत आदत, गलत चीज कदे सहन नहीं करनी। लेकिन अगर ससुराल वाला थाके साथ अच्छो व्यवहार कर रिया है, थाको मान सम्मान कर रिया है, थाने इज्जत दे रिया है, लाड प्यार दे रिया है, तो थाने भी पाछो बेंके साथे हमेशा अच्छो बणर ही रहनो है, बेंके सागे अच्छो व्यवहार ही करनो चाहिए। मम्मी जी, जणे ही तो रिश्ता निभी। भाभी सा बिल्कुल सही कह रिया है माँ। मैं तो माँ हूँ, बेटी को प्रेम है, मैं तो वही चाहूँ कि म्हारी बेटी हमेशा सोरी रेवे, खुश रेवे, राजी रेवे, मैं तो ई वास्ते। और म्हारा ससुराल वाला सब बहुत बढ़िया है, मैं बड़े खुश हूँ, बे कोई तकलीफ कोनी देवे मने। म्हारी सासू नणदा सब काम कर ले माँ, और थोड़ो बहुत काम मैं अठे भी तो करूँ, तो बठे भी कर दूँ, तो काई फर्क पड़े माँ? कोई फर्क कोनी पड़े। मैं बड़े खुश हूँ, थे यकीन मानो। हाँ मम्मी जी, मैं थाने आ ई बात समझावो चाह रही हूँ। जद नणद बाई का ससुराल वाला अच्छा है तो बठे जहर क्यों घोलनो मम्मी जी? ए तो टाबर है मम्मी जी, समझे कोनी। अगर थाकी बात मानर कदी ए बठे जार इयां कह दियो कि म्हारा मम्मी पापा थाका बेटा ने पैसा देर खरीद्यो है, तो सोचो बेने कितो बुरो लागी। मम्मी जी, बे कोई आपा कनु दहेज पैसा कुछ मांग्या कोनी आ। आपा जो भी दियो आपा की बेटी ने आपा की खुशी हूँ दियो। हाँ, तो फिर मम्मी जी अब आ गलत शिक्षा क्यों देनी बेटी ने? देखो मम्मी जी, मैं मानूं कि थे की माँ हो और थाने हूँ बहुत लाड है, बहुत प्यार है, बहुत प्रेम है, लेकिन इको मतलब ओ तो कोनी मम्मी जी कि बेटी के मोह में आंधा होर आपा बेटी को घर बिगाड़बा में लाग जावां। सही है बीनणी, थे सही कहो, मैं ही बेटी का मोह में की ज्यादा ही आंधी होगी, पर मैं तो बस ओ ही चाहूँ कि सब राजी रेवे, खुश रेवे, कोई तकलीफ नी होवे बस। और बेटा, अगर थारे सासरा में सब चोखा है, तू राजी है, खुश है, तो मैं तो ज्यादा खुश हूँ। मने काई चाहिए, मने तो काई कोनी चाहिए। मैं तो म्हारी बहू ने कोई तकलीफ कोनी देऊँ, तो मैं तो ओ ही कोनी चाहूँ कि तने कोई तकलीफ होवे। मैं तो ओ ही चाहूँ कि सब राजी रेवे। मैं बड़े खुश हूँ, थे यकीन मानो। बस मम्मी जी, मैं तो ओ ही समझाबो चाहवी कि अगर बेटी का ससुराल वाला अच्छा है और थाकी बेटी बठे खुश है, तो फिर जबरदस्ती को बेटी की जिंदगी के मायने जहर नहीं घोलनो।